जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो अउ हम मन बहुत बढ़िया हन। तो संगवारी हो, अभी रात के 10 बजे हे, 10 बज के 3 मिनट। अउ मैं अभी जस्ट, ये देखो, मोर हाथ में तेल भी दिखत हे, चिंटू के मालिश करके आत हूँ अभी। ये दे, मैं आप मन ला दिखात हूँ घड़ी, ये दे, अउ बाहर ला भी दिखात हूँ। तो अभी जागत हे मन ह, अभी सोए के तैयारी चलत हे हमर मन के। बाकी देखो, आज पानी गिरिस हे संगवारी हो, पानी गिरिस हे, तूफान रहिस हे, तो लाइट गोल रहिस हे। ऐसे तैसे अंधियार में खाना बन गे, खा भी लिएन, बैठे रहेन, अउ अभी आइस हे लाइट ह। तो अब आप मन से फिर सुबह मुलाकात होही संगवारी हो, फिर सुबह मिलबो, ठीक है? तब तक के लिए गुड नाइट। Dim dim light. प्याज, कुकरी। जय जोहार संगवारी हो। खवैया, कुकरी खवैया। अपन मौसी के वीडियो मन ला लाइक करो और वीडियो ला पसंद आही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करो संगवारी हो। हाँ, देखत ह, ऐसे ह तेला नहीं पूछत हूँ, है ना? तो सबसे पहले तो आप मन बताहा कि आप मन ये बता, ये तो रे। तो संगवारी, मैं अभी सलाद काटत हूँ। ये देखा, गर्मी के दिन में सलाद खाए में मजा आथे। खवैया मन ला, मैं तो नहीं खाऊँ सलाद। ककड़ी नहीं काटा? हाँ, कलमी आमा उतरही ना, अभी तो हमारे तीन ही आए। आए? चाहे ज़्यादा मार्केट ले गुजर तो देखा तो। नहीं आए अभी के एरिया में। है ना? तब भात के संग में आमा चने, कलमी आमा खाए करबो। तो संगवारी हो, अउ ला सलाद बर काटहूँ। ये गोल गोल कटा है तेन सलाद बर। ओकर बाद फिर ये देखो, काला पन्नी में का है बताहा। कोको, तो कोको साग बनाबो संगवारी हो। तो जीतू घलक ला भिड़ाहूँ आज अपन संग में। मोर हेल्प कर दे। हाँ, कर दे। सब्जी बनाबे। बना दे। मोला खवाबे। खवा दे। Thank you. Thank you. Thank you. ये चूड़ी भारी चमकत। तो तारीफ नहीं करा, हम तो नहीं कही। ऐसे कुछ नहीं लिखा है, अब दिखे। देख तो छरिया गए। तो वाला वो मसाला बर रखने वाला। हाँ, ले छान के। बड़ दिन बाद हम लोग हैं। हैं? बड़ दिन बाद हम लोग खाना बनाते हैं, मतलब, हाँ। कुकरी साग बनाए। एक संग बूता करे बर कहा था संगवारी, जल्दी जल्दी बोलथे तो समझाए नहीं, पूछे लगथे दोबारा। साला वो जल्दी जल्दी कर ले समझ में। अभी ठीक से नहीं समझे, होता का कहे, भीड़े है नहीं। भीड़े हन खाना बना ले। मैं का सोचे हूँ, हम बहुत दिन के बाद मिले हन, इसे कहते ना तो उसने सुने से कहा, भीड़े हन काम बूता में एक संग से। तो ये देखो, मैं पातर पातर कहूँ कि कहूँ दोस्तों, ठीक है बेटा। आपको खाना चाहिए तो प्याज खाना चाहिए, ऑनियन खाओगे छोटे बच्चे? किसको चाहिए? तो अभी मैं मेरा वॉइस ओवर करहूँ, काबर कि पंखा के भी आवाज़ खड़खड़ खड़खड़, तो ओमा आवाज़ ह क्लीन नहीं आए। अउ ऊपर से ये दे मिक्सी म मसाला पिसात हे, तेखरो एमा आवाज़ नहीं आए। अउ फिर कढ़ैया चढ़ाए हूँ तो तेल फोरन करत हूँ, ओखरो आवाज़। तो एतका कन आवाज़ म जेन मैं गोठियात हूँ, आवाज़ क्लीन नहीं आत हे, तो मोला वॉइस ओवर करे ल पड़त हे। तो जीतू अभी करत हे मोर मदद। तो अब बाद म मिलबो। 9:45 हो गए संगवारी हो बिहनिया के। अउ एती बर धोबी घाट कुढ़ा गए। ओ दे, त आज मजा आने वाला है कपड़ा धोए म। नल नहीं चलत है पूरा, आज टेड़े ल पड़ही, चाहे कोनो टेड़े। मैं नहीं ताऊ कोई सही, लेकिन आज पूरा टेड़ टेड़ के धोए ल पड़ही। देखा पूरा एक गंज पानी घोर के रखे हो, निरमा पानी है ना, अउ ये सब कुढ़ा है भैया। तो चला अब मैं भिड़त हूँ ये सब ला धोए बर। पानी रखे धोए म मजा आथे सही में। अब का करबो, धोए ल तो पड़बेच करही, है ना। तो फिर संगवारी हो, मैं आप मन से बाद में मिलहूँ, ठीक है, बाय बाय। मैं चिंटू जाथन बस, है ना बेटा? हाँ, वे देखो, मम्मा ने मामी मन करत। भाजी निमेरथन, चेंज भाजी। चले बेटा चिंटू। कहाँ जाएंगे? का मतलब, समोसा? जाओ, चलो। चलो। बात मानना ना। चलो। हंस के दिखा। रो के दिखा। गाना गा, गाना। चिंटू। चल बेटा, गेट ला खोलबे जा। गेट ला खोलबे जा, जल्दी जा। नहीं खुल रहा है? लगा है ना वो? हाँ। ए, खुल गई। बाबू गला जाते रहे, जा। बोल के लगी बाबू, जा। चिंटू गोड़ में तो लग गे गोबर, तो चीची लगे कहाथे। गोबर है बेटा? गोबर। हम जाथन दोनों झन। उस वाले का है। कहाँ जा रहे बेटा चिंटू? इधर। अरे, हम लग गए। हो गया। हो गया। अब नीचे गोबर नहीं लगेगा। चलो। चलें? हमन नींबू ले हन। 10 रुपये एक ठन नींबू। वो 10 के दू ठो समोसा घलो आही। क्या लिए बेटा हम लोग? हाँ, बहुत महंगा है नींबू, है ना? 10 के एक मिल रहा है। चलो अब समोसा लेंगे, चलो। क्या है बेटा वो? जेसीबी। हाँ। क्या है? किधर जा रहा है? उधर जा रहा है वो। किधर जा रहा है? उधर जा रहा है। किधर जा रहा है? उधर जा रहा है, ये भजिया है। भजिया है। भजिया खाते हैं। सब लेवा गे, अब हम जाथन घर। मेरा चिंटू, चिंटू जाएगा बिलासपुर, जाएगा बेटा, बिलासपुर जाएगा तो? हमारा गाड़ी किधर गया बेटा? उधर है, उधर। चलो। सीधी कोल्ड ड्रिंक। शरबत। चीयर्स करो। शरबत पता है, हाँ, अंग्रेजी में का कहिबे? अंग्रेजी में, अंग्रेजी की। छत्तीसगढ़ी में बात कर सकते, छत्तीसगढ़ी में नहीं, छत्तीसगढ़िया शरबत। चीयर्स। अब चीयर्स ला का कहिबो? जय हो। जय भोलेनाथ। ओ कति, कति लुका तोर बेटा का धरे हे बा? मोबाइल।